बुकेरानी सब डिवीजन चिंबड़ जे मीराखोरी शाख जे पुछड़ी में पानी की खोट खिलाफ आबदगारनि पारां चिंबड़ प्रेस क्लब साम्हूं नटाणो समय एहतजाजी मुज़ाहिरो करे 1 कलाक ताईं रोड ब्लॉक करे धरणो हंयो वियो, जंहिं दौरान हिकु ॼणो बेहोश थी वियो, नक ऐं वात मां रतु वहण लॻो। आबदगारनि पारां महबूब खान सरीवाल, मुलाबख्श लगारी, सेठ कोडुमल लुहाणो, कुर्बान लगारी, मोहम्मद जुमन शेरानी ॿियनि जी अॻवानी में आपाशी ISDO ऐं ॿिए अमले ख़िलाफ़ छिती नारेबाज़ी कंदे मुतालबे मनता वारा प्लेट कार्ड ऐं बैनर हथनि में खणी चिंबड़ शहर जो गश्त करण बाद धरणो हंयो वियो। इन मौक़े ते संदन चवणो हो त उन्हनि वटि गुज़िरियल 2 महीननि खां मुसलसल पाणी न हुजण करे पोखियल फसल तबाह थी रहिया आहिनि। हिन वक़्तु पीअण जे पाणी जी भी शदीद किल्लत आहे। हुन चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट, वज़ीर आला सिंध ऐं ॿियनि आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो त ॼाणायल शाख जे पुछड़ में पाणी पहुचाए पैदा थियल बेचैनी ख़त्म कई वञे। असांजा ई हारी असां अॼु जेके निख्ता आहियूं मजबूर थी असांखे इरिगेशन मजबूर कयो आहे। 2 महीननि खां वठी मीराखोरी टेल में पाणी न आहे। असां बार ॻाल्हाईंदा रहूं था पर असांजे इरिगेशन कूड़ा दिलासा असांखे ॾियनि था, तव्हांखे पाणी करे था ॾियूं। ऐं जेकर इरिगेशन वारा न आहिनि, कल्ह एॾी वॾी वठि थी आहे पाणी जे लाइ त बि कुझु न कयो अथनि। ऐं पाणी इरिगेशन वारा न आहिनि त पाणी पहुची थो वञे टेल ते, वरी इरिगेशन वारा चवंदा त पाणी मथे बीह थो वञे। असां वटि 2 महीना थिया आहिनि तक़रीबन पाणी कोन्हे, असांजे माल मथे जो पाणी कोन्हे। असांजी जेका ज़मीन ज़रिए ज़मीन खे पाणी जी ज़रूरत आहे, उहो ज़मीन असांजा फसल सुकी तबाह थी विया आहिनि। पाणी हिकु अनमोल तोहफ़ो आहे, असांजो हक़ आहे। मथे वाटर टोड़ाए ऑफिसर जेके आहिनि रिहायशी ऑफिसर उहे पैसा वठी मथे असांजो हक़ जो पाणी आहे उहो मथे विकिरो करे रहिया आहिनि। असां सभिनी वस वारनि खे गुज़ारिश था करियूं त हीअ असांजी हालत आहे, हीअ असांजा ज़ुल्म आहे, इंसाफ़ कयो वञे। असां जिन जा शुक्रगुज़ार रहंदासीं। हीअ मरीज़ सिधी ॿाहिरि सेक्रेटरी एजुकेशन, चीफ इंजीनियर सखर बेरान ऐसी रोड कैनाल ते कटी वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।